उपमश्रवस्तमम् उपमश्रवस्तममित्युपमश्रवः तमम् ज्येष्ठराजम् ब्रह्मणाम् ज्येष्ठराजमिति ज्येष्ठराजम् ब्रह्मणाम् ब्रह्मणः ब्रह्मणस्पते तथा आनः न शृण्वन्नोतिभिः ओतिभिः सीदा ओतिभिरिद्योतिभिः सीदसादनम् सादनमिति सादनम् मे गृहा भवन्तु भवन्त्वा प्रजा मे प्रजेति प्रजा मा यज्ञः यज्ञो विशतु वीर्यावानिति वीर्यावान् आपो देवीर्यज्ञिया मा आविशन्तु सहस्रस्य मा भूमा प्रहासीत् हासीदिति हासीत् मे ग्रहो भवतु भवत्वा पुरोरुक्स्तुतशस्त्रे पुरोरुगिति पुरः ऋक् स्तुतशस्त्रे मा स्तुतशस्त्रे इति स्तुतशस्त्रे मा आविशताम् विशताकुं समीची इति समीची आदित्या रुद्रा वसवो मे सहस्रस्य मा भूमा मा प्रहासीत् हासीदिति हासीत् माग्निष्टोमः अग्निष्टोमो विशतु अग्निष्टोम इत्यग्निः स्तोमः विशतूभ्यः उभ्यश्च चातिरात्रः अतिरात्रो मा अतिरात्र इत्यतिरात्रः मा आविशतु विशत्वा विशर्वरः आपिशर्वर इत्यापि शर्वरः तिरो अह्निया इति तिरः अह्नियाः मा सुहुता इति सुहुताः विशन्तु सहस्रस्य मा भूमा मा प्रहासीत् हासीदिति हासीत् अग्निनातपः तपो नो अन्वभवत् अभवद्वाचा ब्रह्ममणिना रूपाणीन्द्रेण देवान् वातेन प्राणान् सूर्येण प्राणानिति प्राणान् सूर्येण द्यान् चन्द्रमसा नक्षत्राणि
नक्षत्राणि यमेन यमेन पितॄन् राज्ञा मनुष्यान् फलेन नादेयान् अजगरेण सर्पान् व्याघ्रेणारण्यान् पशून् श्येनेन पतत्रिणो वृष्णाश्वान् ऋषभेण गाभस्तेन अजा वृष्णिना व्रीहिणान्नानि ओषधीर्न्यग्रोधेन वनस्पतीनोर्जम् गायत्र्या छन्दागुंसि त्रिवृता स्तोमान् त्रिवृता सोमान् ब्राह्मणेन वाचमिति स्वाहाधिम् आधीताय स्वाहा आधीतायेत्याधीताय स्वाहाधीतम् मनसे आधीतमित्याधीतम् मनसे स्वाहा मनः प्रजापतये स्वाहा प्रजापतये स्वाहा काय स्वाहा कस्मै स्वाहा कतमस्मै स्वाहादित्यै स्वाहादित्यै मह्यै स्वाहादित्यै सुमृळीकायै स्वाहा सुमृळीकायै स्वाहा सरस्वत्यै स्वाहा सरस्वत्यै बृहद्यै स्वाहा सरस्वत्यै पावकायै स्वाहा पूष्णे स्वाहा पूष्णे प्रपथ्याय स्वाहा प्रपथ्यायेति प्रपथ्याय स्वाहा पूष्णे नरन्धिषाय स्वाहा त्वष्ट्रे स्वाहा त्वष्ट्रे तुरीपाय स्वाहा त्वष्ट्रे पुरुरूपाय स्वाहा पुरुरूपायेति पुरुरूपाय स्वाहा विष्णवे स्वाहा विष्णवे निखुर्यपाय स्वाहा निखुर्यपायेति निखुर्यपाय स्वाहा विष्णवे निभूयपाय
निभूय पाय स्वाहा निभूय पायेति निभूय पाय स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा अन्ये स्वाहा दध्यैति दद्भ्यः स्वाहा हनोभ्याग स्वाहा हनोभ्यामिति हनोभ्याम् स्वाहोष्ठाभ्याम् ओष्ठाभ्याग स्वाहा स्वाहा मुखाय मुखाय स्वाहा स्वाहा नासिकाभ्याम् नासिकाभ्याग स्वाहा स्वाहाक्षेभ्याम् अक्षेभ्याग स्वाहा स्वाहा कर्णाभ्याम् कर्णाभ्याग स्वाहा स्वाहा पारे पार इक्षवः इक्षवो भार्येभ्यः अभार्येभ्यः पक्ष्मभ्यः पक्ष्मभ्यः स्वाहा पक्ष्मभ्य इति पक्ष्माभ्यः स्वाहा वारे अवार इक्षवः इक्षवः पार्येभ्यः पार्येभ्यः पक्ष्मभ्यः पक्ष्मभ्यः स्वाहा पक्ष्मभ्य इति पक्ष्माभ्यः स्वाहा शीर्ष्णे शीर्ष्णे स्वाहा स्वाहा भ्रूभ्याम् भ्रूभ्याग स्वाहा स्वाहा ललाटाय ललाटाय स्वाहा स्वाहा मूर्ध्ने मूर्ध्ने स्वाहा स्वाहा मस्तिष्काय मस्तिष्काय स्वाहा स्वाहा केशेभ्यः केशेभ्यः स्वाहा स्वाहा वहाय वहाय स्वाहा स्वाहा ग्रीवाभ्यः ग्रीवाभ्यः स्वाहा स्वाहा स्कन्धेभ्यः स्कन्धेभ्यः स्वाहा स्वाहा कीकसाभ्यः कीकसाभ्यः स्वाहा स्वाहा पृष्ठेभ्यः पृष्ठेभ्यः स्वाहा पृष्ठेभ्य इति पृष्ठेभ्यः स्वाहा पादस्याय पादस्याय स्वाहा स्वाहा पार्श्वाभ्याम् पार्श्वाभ्याग स्वाहा स्वाहा गुंसाभ्याम् अगुंसाभ्याग स्वाहा स्वाहा दोषभ्याम् दोषभ्याग स्वाहा दोषभ्यामिति दोषाभ्याम् स्वाहा बाहुभ्याम् बाहुभ्याग स्वाहा बाहुभ्यामिति बाहुभ्याम् स्वाहा जङ्घाभ्याम् जङ्घाभ्याग स्वाहा स्वाहा श्रोणीभ्याम् श्रोणीभ्याग स्वाहा श्रोणीभ्यामिति श्रोणीभ्याम् स्वाहोरुभ्याम् ऊरुभ्याग स्वाहा ऊरुभ्यामित्यूरुभ्याम् स्वाहा अष्टेवद्भ्याम् अष्टेवद्भ्याग स्वाहा अष्टेवद्भ्यामित्यष्टेवद्भ्याम् स्वाहा जङ्घाभ्याम् जङ्घाभ्याग स्वाहा स्वाहा भसदे भसदे स्वाहा स्वाहा शिखण्डेभ्यः शिखण्डेभ्यः स्वाहा स्वाहा वालधानाय वालधानाय स्वाहा वालधानायेति वालधानाय स्वाहा आण्डाभ्याम् आण्डाभ्याग स्वाहा स्वाहा शेपाय शेपाय स्वाहा स्वाहा रेतसे रेतसे स्वाहा स्वाहा प्रजाभ्यः प्रजाभ्यः स्वाहा प्रजाभ्य इति प्रजाभ्यः स्वाहा प्रजननाय प्रजननाय स्वाहा प्रजननायेति प्रजननाय
स्वाहा पद्भ्यः पद्भ्यः स्वाहा पद्भ्य इति पद्भ्यः स्वाहा शफेभ्यः शफेभ्यः स्वाहा स्वाहा लोमभ्यः लोमभ्यः स्वाहा लोमभ्य इति लोमाभ्यः स्वाहा त्वचे त्वचे स्वाहा स्वाहा लोहिताय लोहिताय स्वाहा स्वाहा मागुंसाय मागुंसाय स्वाहा स्वाहा स्नावभ्यः स्नावभ्यः स्वाहा स्नावभ्य इति स्नावाभ्यः स्वाहा स्थभ्यः अस्थभ्यः स्वाहा अस्थभ्य इत्यस्थाभ्यः स्वाहा मज्जभ्यः मज्जभ्यः स्वाहा मज्जभ्य इति मज्जाभ्यः स्वाहाङ्गेभ्यः अङ्गेभ्यः स्वाहा स्वाहात्मने आत्मने स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा अञ्जेताय स्वाहा अञ्जेतायेत्यञ्जी एताय स्वाहाञ्जिसक्ताय अञ्जिसक्ताय स्वाहा अञ्जिसक्तायेत्यञ्जी सक्ताय स्वाहा शितिपदे शितिपदे स्वाहा शितिपद इति शितिपदे स्वाहा शितिककुदे शितिककुदे स्वाहा शितिककुद इति शितिककुदे स्वाहा शितिरन्ध्राय शितिरन्ध्राय स्वाहा शितिरन्ध्रायेति शितिरन्ध्राय स्वाहा शितिपृष्ठाय शितिपृष्ठाय स्वाहा शितिपृष्ठायेति शितिपृष्ठाय स्वाहा शित्यगुंसाय शित्यगुंसाय स्वाहा शित्यगुंसायेति शिति अगुंसाय स्वाहा पुष्पकर्णाय पुष्पकर्णाय स्वाहा पुष्पकर्णायेति पुष्पकर्णाय स्वाहा शित्योष्ठाय शित्योष्ठाय स्वाहा शित्योष्ठायेति शिति ओष्ठाय स्वाहा शितिभ्रवे शितिभ्रवे स्वाहा शितिभ्रव इति शितिभ्रवे स्वाहा शितिभसदे शितिभसदे स्वाहा शितिभसद इति शितिभसदे स्वाहा श्वेतानोकाशाय श्वेतानोकाशाय स्वाहा श्वेतानोकाशायेति श्वेता अनोकाशाय स्वाहाञ्जये अञ्जये स्वाहा स्वाहा ललामाय ललामाय स्वाहा स्वाहासितज्ञवे असितज्ञवे स्वाहा असितज्ञवैत्यसितज्ञवे स्वाहा कृष्णैताय कृष्णैताय स्वाहा कृष्णैतायेति कृष्णा एताय स्वाहा रोहितैताय रोहितैताय स्वाहा रोहितैतायेति रोहिता एताय स्वाहा अरुणैताय अरुणैताय स्वाहा अरुणैतायेत्यरुणा एताय स्वाहेदृशाय ईदृशाय स्वाहा स्वाहा कीदृशाय कीदृशाय स्वाहा स्वाहा तादृशाय तादृशाय स्वाहा स्वाहा सदृशाय सदृशाय स्वाहा स्वाहा विसदृशाय विसदृशाय स्वाहा विसदृशायेति विसदृशाय स्वाहा सुसदृशाय सुसदृशाय स्वाहा सुसदृशायेति सुसदृशाय स्वाहा रूपाय रूपाय स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा कृष्णाय स्वाहा स्वाहा श्वेताय श्वेताय स्वाहा स्वाहा पिशङ्गाय पिशङ्गाय स्वाहा स्वाहा सारङ्गाय सारङ्गाय स्वाहा स्वाहा अरुणाय अरुणाय स्वाहा स्वाहा गौराय गौराय स्वाहा
बभ्रवे बभ्रवे स्वाहा स्वाहा नकुलाय नकुलाय स्वाहा स्वाहा रोहिताय रोहिताय स्वाहा स्वाहा शोणाय शोणाय स्वाहा स्वाहा श्यामाय श्यामाय स्वाहा स्वाहा श्यामाय श्यामाय स्वाहा स्वाहा पाकलाय पाकलाय स्वाहा स्वाहा सुरूपाय सुरूपाय स्वाहा सुरूपायेति सुरूपाय स्वाहानुरूपाय अनुरूपाय स्वाहा अनुरूपायेत्यनुरूपाय स्वाहा विरूपाय विरूपाय स्वाहा विरूपायेति विरूपाय स्वाहा स्वरूपाय स्वरूपाय स्वाहा स्वरूपायेति सारूपाय स्वाहा प्रतिरूपाय प्रतिरूपाय स्वाहा प्रतिरूपायेति प्रतिरूपाय स्वाहा शबलाय शबलाय स्वाहा स्वाहा कमलाय कमलाय स्वाहा स्वाहा कृष्णये कृष्णये स्वाहा स्वाहा वृष्णिसक्ताय वृष्णिसक्ताय स्वाहा वृष्णिसक्तायेति वृष्णिसक्ताय स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा ओषधीभ्यः स्वाहा ओषधीभ्य इत्योषधीभ्यः स्वाहा मूलेभ्यः मूलेभ्यः स्वाहा स्वाहा तूलेभ्यः तूलेभ्यः स्वाहा स्वाहा काण्डेभ्यः काण्डेभ्यः स्वाहा स्वाहा वलशेभ्यः वलशेभ्यः स्वाहा स्वाहा पुष्पेभ्यः पुष्पेभ्यः स्वाहा स्वाहा फलेभ्यः फलेभ्यः स्वाहा स्वाहा गृहीतेभ्यः गृहीतेभ्यः स्वाहा स्वाहा गृहीतेभ्यः अगृहीतेभ्यः स्वाहा स्वाहा वपन्नेभ्यः अवपन्नेभ्यः स्वाहा अवपन्नेभ्य इत्यवपन्नेभ्यः स्वाहा शयानेभ्यः शयानेभ्यः स्वाहा स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा वनस्पतिभ्यः स्वाहा वनस्पतिभ्य इति वनस्पतिभ्यः स्वाहा मूलेभ्यः मूलेभ्यः स्वाहा स्वाहा तूलेभ्यः तूलेभ्यः स्वाहा स्वाहा स्कन्धोभ्यः स्कन्धोभ्यः स्वाहा स्कन्धोभ्य इति स्कन्धःभ्यः स्वाहा शाखाभ्यः शाखाभ्यः स्वाहा स्वाहा पर्णेभ्यः पर्णेभ्यः स्वाहा स्वाहा पुष्पेभ्यः पुष्पेभ्यः स्वाहा स्वाहा फलेभ्यः फलेभ्यः स्वाहा स्वाहा गृहीतेभ्यः गृहीतेभ्यः स्वाहा स्वाहा गृहीतेभ्यः अगृहीतेभ्यः स्वाहा स्वाहा वपन्नेभ्यः अवपन्नेभ्यः स्वाहा अवपन्नेभ्य इत्यवपन्नेभ्यः स्वाहा शयानेभ्यः शयानेभ्यः स्वाहा स्वाहा शिष्टाय शिष्टाय स्वाहा स्वाहातिशिष्टाय अतिशिष्टाय स्वाहा अतिशिष्टायेत्यतिशिष्टाय स्वाहा परिशिष्टाय परिशिष्टाय स्वाहा परिशिष्टायेति परिशिष्टाय स्वाहा सगुंशिष्टाय सगुंशिष्टाय स्वाहा सगुंशिष्टायेति संशिष्टाय स्वाहोच्छिष्टाय उच्छिष्टाय स्वाहा उच्छिष्टायेत्युदुच्छिष्टाय स्वाहा रिक्ताय रिक्ताय स्वाहा
स्वाहा रिक्ताय अरिक्ताय स्वाहा स्वाहा प्ररिक्ताय प्ररिक्ताय स्वाहा प्ररिक्तायेति प्रारिक्ताय स्वाहा सगोरिक्ताय सगोरिक्ताय स्वाहा सगोरिक्तायेति संरिक्ताय स्वाहोद्रिक्ताय उद्रिक्ताय स्वाहा उद्रिक्तायेत्युदोरिक्ताय स्वाहा सर्वस्मै सर्वस्मै स्वाहा स्वाहेति स्वाहा बृहस्पतिरकामयत अकामयत श्रद् शृण्मे मे देवाः देवादधीरन् दधीरन् गच्छेयम् गच्छेयम् पुरोधाम् पुरोधामिति पुरोधामिति पुरः धाम् इति सः स एतम् चतुर्विंशतिरात्रम् चतुर्विंशतिरात्रमपश्यत् चतुर्विंशतिरात्रमिति चतुर्विंशतिरात्रम् अपश्यत्तम् तमा आहरत् आहरत्तेन तेनायजत अयजत ततः ततो वै तस्मै तस्मै श्रद्देवाः देवा अदधत अदधतागच्छत् अगच्छत् पुरोधाम् पुरोधाये पुरोधामिति पुरः धाम् य एवम् विद्वागुंसः विद्वागुंसश्चतुर्विंशतिरात्रम् चतुर्विंशतिरात्रमासते चतुर्विंशतिरात्रमिति चतुर्विंशतिरात्रम् आसते श्रदेभ्यः एभ्यो मनुष्याः मनुष्या दधते दधते गच्छन्ति गच्छन्ति पुरोधाम् पुरोधाम् ज्योतिः पुरोधामिति पुरः धाम् ज्योतिर्गौः गौरायुः आयुरिति इति त्रयः भवन्ति त्रयः इति त्रियः भवन्तीयम् इयम् वावज्योतिः ज्योतिरन्तरिक्षम् अन्तरिक्षम् गौरसौ असा वायुः आयुरिमानेव लोकानभ्यारोहन्ति अभ्यारोहन्त्यभिपूर्वम् आरोहन्ति अभिपूर्वम् जहाः अभिपूर्वमित्यभिपूर्वम् जहा भवन्ति जहा इति त्रियः भवन्त्यभिपूर्वम् अभिपूर्वमेव अभिपूर्वमित्यभिपूर्वम् एव सुवर्गम् लोकम् सुवर्गमिति सुमहाकम् लोकमभ्यारोहन्ति अभ्यारोहन्त्यसत्रम् अभ्यारोहन्तीत्यभि आरोहन्ति असत्रम् वै वा एतद्यत् यदछन्दोमम् अछन्दोमम् यत् अछन्दोममित्यछन्दहामम् यच्छन्दोमाः छन्दोमा भवन्ति छन्दोमा इति छन्दहामाः भवन्ति तेन सत्रम् देवताः देवता एव पृष्ठैरव रुन्धते पशून् छन्दोमैरोजः छन्दोमैरिति छन्दहामैः ओजो वै वीर्यम् पृष्ठानि पशवश्छन्दोमाः छन्दोमा ओजसि छन्दोमा इति छन्दहामाः ओजस्येव वीर्ये पशुषु प्रतिष्ठन्ति बृहद्रथन्दराभ्याम् वावरथन्दरमसौ रथन्दरमितिरथन्दरम् असौ बृहदाभ्यामेव यन्ति अथो अनयोः अथो
अनयोरेव एव प्रतिष्ठन्ति तिष्ठन्त्येते एते वै एते इत्येते वै यज्ञस्याञ्जसायनी अञ्जसायनी श्रुति अञ्जसायनी इत्यञ्जसायनी श्रुतिताभ्याम् श्रुतीति श्रुति ताभ्यामेव एव सुवर्गम् लोकम् सुवर्गमिति सुमहागमम् लोकं यन्ति चतुर्विंशतिरात्रः चतुर्विंशतिरात्रो भवति चतुर्विंशतिरात्र इति चतुर्विंशतिरात्रः भवति चतुर्विंशतिः चतुर्विंशतिरर्धमासाः चतुर्विंशतिरिति चतुर्विंशतिः अर्धमासाः संवत्सरः अर्धमासा इत्यर्धमासाः संवत्सरः संवत्सर इति संवत्सरः संवत्सरः सुवर्गः संवत्सर इति संवत्सरः सुवर्गो लोकः सुवर्ग इति सुमहागः लोकः संवत्सरे संवत्सर एव संवत्सर इति संवत्सरे एव सुवर्गे लोके सुवर्ग इति सुमहागे लोके प्रतिष्ठन्ति तिष्ठन्त्यथो अथो चतुर्विंशत्यक्षरा अथो इत्यथो चतुर्विंशत्यक्षरा गायत्री चतुर्विंशत्यक्षरे चतुर्विंशति अक्षरा गायत्री ब्रह्मवर्चसम् गायत्र्या ब्रह्मवर्चसमिति ब्रह्मवर्चसम् गायत्र्यैव एव ब्रह्मवर्चसमिति ब्रह्मवर्चसम् अवरुन्धते रात्रौ अतिरात्रावभितः अतिरात्रा विद्यते रात्रौ अभितो भवतो ब्रह्मवर्चसस्य परिगृहीत्यै ब्रह्मवर्चसस्येति ब्रह्मवर्चसस्य परिगृहीत्या इति परिगृहीत्यै श्रियकान्ताय कल्याणनिधयेऽर्थिनाम् श्रीनिवासाय मङ्गलम् हरिः ओम् Oh